हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आज हम आप लोग के एक बहुत ही प्यारा सा स्वर सुनावता नहीं था। ये सुन के पूरा बताए लोग कि आप लोग के कैसे लगा। सावन भादौआ के रतिया जोरिया नया वे जोरिया नया वेली हो ललना तोर के कहाँ जनमाई विपतिया बड़ी भारी विपतिया बड़ी भारी हो। दादी तोहार बड़ा ठस कदर ना हमार करे हो ललना बुआ तुहर हई कौआ हकनी मरम नाही बुझई मरम नाही बुझई हो। जेठनी के कोना लालन ललन देखी तरसे ललन देख तरसेली हो पिया तू तब बसेल परदेसवा ललनवा पुकारेल हो। देवर हमार हउए रात हमार फिकर कर हो। पिया मौका पर ललना खेलावे तो चाचा कहवावेले हो। बढ़िया।